त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जम्मो संगवारी मन ला। संगवारी हो, बहुत बहुत स्वागत है मेघा व्लॉग में। अउ संगवारी हो, आज मैं आप मन ला एक ऐसे कहानी, अपन एक ऐसे स्टोरी बताने वाले हूँ, जेला मैं 1.5 साल से अपन दिल में छुपा के रखे हूँ। त आप मन के साथ संगवारी हो, मैं एक छोटे से कहानी ला आप मन के साथ में शेयर करने वाले हूँ। बहुत झन मन कमेंट करत हे, दीदी के तो डिलीवरी नॉर्मल होए कि सीजर से होए करके। त मोर डिलीवरी ह संगवारी हो सीजर से होए हवय, काबर कि मोर दर्द नइ होइस हवय, तेकर वजह से ए होइस हवय, मतलब सीजर के ऑप्शन रहिस हे, त ऑपरेशन ही होइस हवय मोर। त संगवारी हो, मैं हा छठवां महीना में हमन करवाए रहेन एनोमली स्कैन। ओकर से पहले संगवारी हो, तीसरा मंथ में हमन करवाए रहेन। जब हमन हा सोनोग्राफी बर गे रहेन, त पहले ते परमिशन मांगिस हे कि अंदर जा सकथों कि नहीं करके, त हमन गे रहेन पाटन में। त एला तुरंत मतलब जाए के परमिशन मिल गे, त हमन दोनों के गे रहेन। जब फर्स्ट हमन, मोर ध्यान एकदम ओती रहिस ना, जब वो सर ह करत रहिस हवे सोनोग्राफी, त मोर ध्यान फट से एकदम ओमा रहिस हे, अउ एकर भी रहिस ना। जब हमन फर्स्ट मोमेंट बेबी के हमन देखेन एकदम, वो टाइम इतना खुश हो गे ना, ए ह त एकदम कूद कूद के एकदम खेलत हे, करत हे, मतलब वो टाइम खेलत नहीं रहिस, मतलब, लेकिन ए ह एकदम, मतलब फेस ले एकदम हे करत रहिस हवे वो टाइम हल्का हल्का, मतलब उतना तो हे नहीं होय। त एनोमली स्कैन बहुत जरूरी है संगवारी हो, छठवां महीना में आप मन ला, जैसे कि कोई प्रेग्नेंट ह देखत हो या फिर कोई भी बहन ह देखत हो, त आप मन करवा ले हो, काबर कि ए ह बहुत जरूरी है। एकर से अगर बच्चा में कोई प्रॉब्लम रहिथे, वो पता चल जाथे। त देख सकथो संगवारी हो, मैं छठवां महीना में करवाए रहूँ, आप मन ला मैं दिखात हूँ, एती ओती हो गे हे। ए हरे संगवारी हो एनोमली स्कैन जो हमन करवाए रहूँ, अउ अभी तक मैं सब में संभाल के रखे हूँ। अउ एक ये वाला ना जी, एला हमन हा हेम करवाए रहे। कब करवाए रहे? मतलब 18/9, नौवां महीना। त देख सकथो संगवारी हो, ए दे, बेबी एमा पूरा बने नहीं रहिस हवे। हाँ, ये देख सकथो, यही तीसरा मंथ वाला जी ना। ए हरे संगवारी हो मोर फर्स्ट सोनोग्राफी जब मैं करवाए रहूँ, त मोर मिस्टर जी मोर से ज्यादा ए एकदम एक्साइटेड रहिस। ओकर बाद आके ना बार बार एल देखे, बहुत देखा से याद है तोला? तेल बहुत ज्यादा देखे संगवारी हो हा। त ए रही संगवारी हो, अउ मतलब हमन ना डी मार्ट गे रहेन, त ओ टाइम ना मोर मिस्टर जी ह एकदम शौक शौक से ओकर मतलब ओ टाइम ऐसे लगे, मतलब मैं एकदम ज्यादा मोटी हो गए रहे हूँ, त मोला सब बोले कि बेटी होई करके, लेकिन एला बेटा के बहुत ज्यादा शौक रहिस हे। ऐसे नहीं संगवारी हो कि बेटा बेटी फरक वाला, ऐसे नहीं, एक शौक रहिथे ना कि मोर बेटा रहितिस बेटी, मोला बेटी के शौक रहिस, एला बेटा के। त ए ह संगवारी हो, हमन ह मतलब कुछ कुछ ह सामान खरीदे रहे ना, आप मन ला मैं दिखात हूँ। त देख सकथो संगवारी हो, एला त आप मन देख के समझ गे हो कि का हरे। ए हरे संगवारी हो मच्छरदानी, जब बेबी होइस हे त एकर पापा हे ते मस्त खरीद के रखे रहिस हे, अउ कलर भी बहुत ही अच्छा है संगवारी हो। अब एला त आप मन जानते हो, ए मतलब बच्चा ल पकड़ के आप मन ह काम कर सकथो। त एला आप मन देखो संगवारी हो कितना मस्त है। अउ ब्लू कलर तो मोर फेवरेट है संगवारी हो। त संगवारी हो, ओकर बाद कक्षक पापा एकर बर मस्त मस्त ए दे टोपी अउ ए दे दस्ताना ले रहिस, एकदम ज्यादा शौक से, ए ह बहुत प्यारा है। त ओ टाइम होए रहिस ना, त अउ ए ह ना कपड़ा ले रहिस हे, एक ये वाला हुड नहीं है, डंगरी बोलथे, डंगरी वाला। देख सकथो संगवारी हो, दो जोड़ी ले रहिस हे शौक शौक में, काबर बच्चा होए से पहले नया नया तो नहीं पहना, त ओ मतलब धो के ना हमन ह रखे रहेन, अउ सॉफ्ट सॉफ्ट वाला ना ए दोनों ला ले रहिस हवे। अउ एला संगवारी हो ओकर से पहले एकर नानी खरीदे रहिस हे, होए रहिस तब के, 1.5 साल हो गया, वो अभी तक के कपड़ा ल पहिनथे एहा, ना जी? ए वाला कपड़ा ला, काबर ओ टाइम संगवारी हो थोड़ा मतलब 29 मार्च को तक छाए हे, अब ओ टाइम थोड़ा गर्मी के हे रहिस हे, त ओ टाइम ना, अउ बेबी मन ला ना सॉफ्ट ही कपड़ा पहनाना चाहिए। त अउ संगवारी हो, ओकर से पहली मोला ना बेटी के शौक रहिस हे, त मैं हा बेटी वाला कपड़ा ना ऑर्डर करे रहे हूँ, आप मन देख सकथो, येलो कलर के मस्त मतलब मैं मंगा के रखे रहे हवं। अउ ओकर ए मन तो तक्षक ना आए के बाद हरे पुलिस वाला कपड़ा हरे, अउ ये आर्मी वाला हरे, अउ इसमें कृष्ण बनथे ना, वो वाला सब कपड़ा हरे। आप मन ला दूसरा व्लॉग में मैं दिखाहूँ। अब एक झन भैया संगवारी हो गिफ्ट दे रहिस हे, ए शादी में दे रहिस हे। अउ का बोले, जब दे रहिस त, ए अमन के भी काम आही, अउ ओकर लल्ला के भी काम आही करके। अउ सही कह रहिस भैया, जब मैं प्रेग्नेंट रहूं त एला अच्छा मारे के काम आही, ओकर बाद तक छह म मस्त एला मारथे। त अच्छा सोच के दे रहिस संगवारी हो, एला ना भैया दे रहिस हवे। अउ ए वाला जो है ना, यहू ला कौन से भैया दे रहिस जी? एला दे रहिस संगवारी हो, सौरभ भैया दे रहिस हवय। अउ दोनों कोई है ना, मतलब एकर हॉस्टल फ्रेंड हरे, वो भैया के दोस्त हरे, त ए वाला दे रहिस हे। अउ ए वाला जो है संगवारी, ओला मोर फ्रेंड लाय रहिस हे, जया हा, जो कि मोर बहुत अच्छा फ्रेंड है। त ए वाला वही लाय रहिस संगवारी हो, जेला मैं अभी तक यूज करथों, कहीं भी जाथों ना, त तक्षक मस्त एला पकड़ के जाथों मैं हा। ओकर बाद संगवारी हो, आप मन ला मैं हा, मतलब, जो जो हमन हा पहली से खरीदे रहेन, ओला दिखाहूँ मैं हा। अउ संगवारी हो, जब का बोलथे, ऑपरेशन से होबे ना, जब वहाँ लेगथे, काबर मैं तो फर्स्ट टाइम वहाँ गे रहे हवं अंदर में, त मोर कई झक मन मतलब नहीं दे, मम्मी मन हा मतलब का मितानिन के बड़ी मम्मी ते मन हा डर्राबे मत, डर्राबे मत ओह, लेकिन ए बोले रहिस हे कि हिम्मत वाली मेघा हा, हिम्मत रखबे सब ए करके। फिर मोला ए हा मस्त ए बोलिस हे, वीडियो भी बने हे, मस्त टाटा करे हंव मैं सब कोई ला। ओकर बाद मैं जैसे ही अंदर गे हंव संगवारी हो, डॉक्टर हा बोलिस हे कि तेहा जैसे सोचबे वैसे होही, घबराबे मत करके। अउ वहाँ जो अंदर में रहिस हे नर्स अउ एक भैया रहिस हे, ओमन बहुत अच्छा से मोला हैंडल करिस संगवारी हो, बहुत अच्छा से बात करे। एक साइड ना बॉटल चढ़त रहिस हे, अउ का बोलथे कि ना, मतलब, मैं जब गे हंव ना, त सामान मन ला पहिली से देख डरे हंव, त हल्का एक घबराहट भी लगत रहिस हवे। थोड़ा, मतलब, अब माइंड में बहुत प्रकार के ख्याल आत रहिस हवे, एक रहिथे ना सब चीज, त लेकिन अच्छा लगिस हवे, मतलब ना जब अपन बच्चा ल देखे हंव त, मतलब वो बाकी सब तो पता नहीं चलिस हे, काबर रीढ़ के हड्डी में इंजेक्शन लगथे, ओकर बाद कुछ, मतलब हल्का हल्का पता रहिथे, लेकिन मतलब ए साइड तो कुछ पता नहीं रहा। त ओकर बाद ना जब तक कोई रोए के आवाज आइस हे, मतलब लग गे रहिस कि लड़का हरे करके, लेकिन मैं पूछे हंव ना त मैडम ह नहीं बताइस हे कि का हरे करके। ओकर बाद ना जब पूरा हो गे रहिस हे, का बोलथे, टाका वाका पूरा कंप्लीट हो गे रहिस, ओकर बाद ना मोर बेबी ला के देखाइस हे, त मैं फर्स्ट देखे हंव, मोर बेटा एकदम गोरे करके एकदम खुश हो गे रहे। एकदम काबर उतना टाइम निकले रहिथे एकदम। अउ अपन जब बच्चा ल देखे हंव मैं ह, शुरू में तो नहीं देखे रहे हंव, जब देखे हंव ना, त एक रहिथे कि ना मोर बच्चा ला मैं अपन हाथ में भी नहीं दे पाहूँ, काबर कि मैं हा नॉर्मल वाली मन तो होथे संगवारी हो, ले लेथे। मैं ये नहीं बोलत हंव कि नॉर्मल हा आसान हरे करके, दोनों में बहुत प्रॉब्लम होथे मम्मी मन ला। त ओ टाइम तो मैं पा भी नहीं पाहूँ, ओकर बाद बच्चा ला लेके गे रहिस हे, अउ ए मन हा पहिली से मतलब न्यूज सुन गे रहिस, त मोर मतलब ना का बोलथे, प्राइवेट रूम में मोर शिफ्ट करवाइस हे, वहाँ गे हंव। त ओकर से पहिले मन पूरा मिठाई विठाई बांट डरे रहिस हे। अउ एला पूछे हंव मैं हा कि, मतलब ए हा निकले हंव ना, ओकर बाद बहुत ज्यादा खुश रहिस हे। अउ सब ला फोन लगाए त का बोले, हाँ भाई लड़का हो हे, मोर बेटा आ गे, मतलब सब ला एकदम खुशी खुशी से फोन लगाए रहिस। तो मैं भी बहुत ज्यादा खुश रहे हंव। मैं जब अंदर में गे हंव ना त रोए नहीं रहे हंव, लेकिन जब मैं ऑपरेशन थिएटर से निकले हंव ना, मोर आँख में बहुत आंसू आ गे रहिस हे। काबर बहुत तकलीफ से संगवारी हो माँ बने के सुख मिलथे। अब जब अपन बच्चा के चेहरा देखबे ना, त सब दर्द भूल जाबे, अइसे रहिथे। अउ ए टाइम में संगवारी हो, मोर हस्बैंड जी हा, मोर मम्मी मन हा पूरा साथ दिस हे, मतलब पूरा मदद करिस हे। काबर ओ टाइम तो अइसे रहिथे कि दूसरा जिंदगी से दूसरा जिंदगी मिलथे। काबर ओ टाइम हमन उठ नहीं पान, अउ मैं रात में एकदम ज्यादा रोंव संगवारी हो, काबर कि मैं हा दूध भी नहीं पिला पात रहे हंव। अउ अभी भी मोर बच्चा बाहर के दूध पीथे संगवारी हो, बात के मोला अभी भी ये लगथे, मोला भगवान सब चीज दिस हे, लेकिन ए वाला सुख नहीं दिस करके। ओ टाइम में इतना रोंव ना, इतना रोंव, कोई भी आए त सब बोले कि माँ के दूध ह लगथे, माँ के दूध ह बहुत हे होथे करके, त मैं अतना ज्यादा रोंव ना, अउ कई कई झक मन भी बोल दे रहिस हे, त मोला बहुत हर्ट होए ए चीज से। लेकिन कोई कोई मन ह मोला अच्छा पॉजिटिव भी समझाइस हे, अगर नहीं हे त फॉर्मूला हमन दे सकथन करके डॉक्टर मन खुद सुझाव देथे। त ओकर बाद संगवारी मोर माइंड से सब चीज ला हटाए हंव मैं, अउ अपन बच्चा ला मैं नाइट में पाए रहे हंव, काबर मोला एकदम ज्यादा तकलीफ होए कि मैं मोर बच्चा लेकिन मैं अपन गले से भी नहीं लगा पाऊँ करके। जब ओला, ए ह मोला ना रात कन 12-1 बजे मोर हाथ में लाग दिस हे, अउ मैं ओ टाइम संगवारी हो सीजर से होए रहे हंव, त एक बेल्ट होथे। आप मन भी अगर ये सब स्थिति में आहू, त बेल्ट के उपयोग जरूर करो। एकर से पेट तो निकले नहीं, लेकिन मैं चौथा दिन से, बेड से मैं चौथा दिन उठे हंव ना जी। अउ जब उठे हंव ना, त मोला एकदम ज्यादा चक्कर आ जाए, अउ मैं अपन पापा ऊपर बहुत ज्यादा भड़क गे रहे हंव, काबर कि मोला ऐसे टाइप से उठा दे रहिस हे, अउ ये भी रहिस हे। त ओ टाइम मोला एकदम चिड़चिड़ा गे रहे हंव, मोला बाद में एकदम बुरा लगिस हे कि मैं एकदम भड़के हंव करके, लेकिन ओ टाइम कुछ पता नहीं रहा संगवारी हो, काबर कि ओ टाइम ते खुद ऑलरेडी दर्द में रहिबे, कोन का बोलत हे, कुछ पता नहीं रहा। ओ टाइम तो मैं हा रोटी अउ दाल मतलब पियत रहे हंव, त ए ह मोला ये तरी से खिलाए। ओकर बाद संगवारी एक हफ्ता बस होए रहिस, मोर टाका मोर खुले भी नहीं रहिस हे, मोर बच्चा ल पीलिया हो गे रहिस हे। त हमन ह संगवारी हो शंकराचार्य में के दिन रहेन जी वहाँ? त 7 से 8 दिन रहेन संगवारी हो, वहाँ बेड के व्यवस्था रहिस हे, लेकिन मोर बच्चा ह जे वार्ड में रहिस हे, वहाँ व्यवस्था नहीं रहिस हे, त मैं ह जो बैठे के रहिथे ना, वही में लेटो, मैं ह 2-2 घंटा में अपन बच्चा ल देखे बर जाऊँ। ओ टाइम अइसे रहिस संगवारी हो, जो बहुत तकलीफ दे, हमन एकदम ज्यादा रोन, मोर से ज्यादा ते बहुत तकलीफ में रहा, मोला तो खा पी के सुला दे, लेकिन ए ह पूरा जगे रहा, अउ मोला उठाए संगवारी हो, जा तक चल देख के आबे करके, अउ ओ टाइम में हम नहीं जा पाए, काबर वहाँ मम्मी मन बस जाथे, पापा नहीं जाए, त ए बिना पूछे एक बार चल भी दे रहिस हे, याद हे? त चल दे रहिस, त बोलिस हे कि मतलब हम लोग ला के दिखाएंगे, आपको अंदर नहीं आना है करके। त एक मोमेंट रहिथे संगवारी हो, एहा, जेहा बहुत तकलीफ के बाद माँ बने के सुख मिलथे। अउ एक न्यूज में देखे रहूं संगवारी हो, मतलब का बोलथे कि बच्चा खेलत नहीं रहिस हे पेट के अंदर, मतलब 7 दिन हो गए रहिस हे, पेट के अंदर खेलत नहीं रहिस हे, लेकिन वो लेडीज है ना, डॉक्टर मन ला बताइस नहीं। जब वो गीस ना, त वो बच्चा ना 7 दिन पहले ही पेट में खतम हो गए रहिस हे। त ऐसे सब आप मन ह लापरवाही मत करे करो संगवारी हो, काबर कि अगर, हाँ, एक दिन भी बच्चा खेले नहीं, अगर वो दिन भर नहीं खेलत, अगर रात भर भी नहीं खेलत, दूसरा दिन भी नहीं खेलत, त आप मन जल्दी से जल्दी अपन आसपास में जो भी डॉक्टर के पास आप मन ट्रीटमेंट करवाते हो ना, ओकर से सुझाव ले करो। मोर ना एकदम ज्यादा सूजन हो गे रहिस ना जी, मोर बहुत ज्यादा सूजन हो गे रहिस हे, वो टाइम ह जाते रहिस हे, त मोला मतलब एक रानीतराई वाली मैडम ह कॉल करके बोलिस कि एडमिट हो जा करके। त ओ टाइम में गे हूँ संगवारी हो, त ना वही दिन मोर सीजर करिस हे, काबर एकदम वो हल्का मतलब मूवमेंट है ना, ज्यादा पता नहीं चलत रहिस हे। हाँ, मोर 10 महीना पूरा होए के बाद होइस मोर बेटा हा। 24 को दे रहिस हे, लेकिन 29 को होइस हवय। त वही संगवारी हो, आप मन कुछ भी प्रॉब्लम रहिथे ना, डॉक्टर से सुझाव ले करो, ऐसे लापरवाही बिल्कुल भी मत करो। अगर डॉक्टर के पास जाहू ना, अउ चेकअप तो करवाना ही चाहिए। मैं हा तो ना, मतलब गवर्नमेंट में भी जात रहूँ, प्राइवेट में भी दिखात रहूँ मैं हा। अउ मोर ना पाटन में है, सेवा सिद्धि में, अउ वहाँ के जो मैडम है ना, वहाँ के हॉस्पिटल के ट्रीटमेंट बहुत ही अच्छा हवय। त चलो संगवारी हो, मोर के सफर यही रहिस हे, यहाँ तक रहिस हे। मोर बेबी आज के डेट में 1.5 साल के हो गए हवे मोर बच्चा, अउ जितना भी दर्द तकलीफ रहिथे ना, लेकिन एक बार कहना चाहूँ संगवारी, अगर आप मन सीजर से हो या नॉर्मल से हो, आप मन अपन बहुत अच्छा से ख्याल रखो, काबर काम तो हमेशा करना रहिथे, लेकिन आराम भी बहुत ज्यादा जरूरी रहिथे। त मोर सफर यहीं तक रहिस संगवारी, अउ आज के डेट में मैं बहुत ज्यादा खुश हूँ, अपन बच्चा ल देखथों ना, एकदम फेस में हमेशा स्माइल रहिथे। त आप मन ह माँ अगर बनने वाले हो, त सब चीज के ख्याल रखू। त अब मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में। त आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ मोर मिस्टर जी मोर बहुत साथ दे रहिस संगवारी हो, त एक बार ओकर शकल ला मैं दिखात हूँ, ठीक है संगवारी हो, दिखा दे। अब ते कहीं बोलबे। संगवारी हो। रुक ना, त चल ते हा बता ते, तक्षक पहली बार देखे हस तो न्यूज़ सुने हस त कैसे लगिस हे? ओ पल ला बता ना। वो पल एकदम मतलब मैं खुशी भरा रहिस हे, ऐसे बयां कर पाना मुश्किल है, एकदम बहुत खुशी रहिस हे। अरे मोर लइका हो गया, लइका हो गया। ऐसे जैसे संगवारी हो, बाप बने के खुशी अलग रहिस हे। है ना संगवारी, तो मोर वाणी अतकी बोल के विराम देता हूँ मैं, तो वीडियो करते हैं पसंद। आशा करता हूँ वीडियो अच्छा लगे तो कमेंट करके बताओ, कुछ नया वीडियो में कुछ और दिखाना, कुछ जानना है, बिल्कुल कमेंट करो, हम बनाबो दिखाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।